मतलब जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर पहल हे, नशा नाश के जड़ होथे, जीवन ला खराब कर देथे, लोगों के हमेशा पीड़ा देथे संगवारी हो। तो यही पीड़ा ला हमन ला नष्ट करना हे और जीवन ला हमन ला सफल बनाना हे। तो हमर साथ में हे भविष्य के, उज्जवल भविष्य के प्यारे हमारे छोटू भाई, और यही एक भविष्य है जो हमारे भारत देश को आगे ले जाने में सहायता प्रदान कर सकते हैं। तो आपका नाम क्या है छोटू भाई? छोटू जायसवाल। छोटू जायसवाल जी। और आपका क्या नाम है बेटा? हाँ, सोनू। आगे? हाँ, हाँ। जायसवाल नहीं, धुरू। धुरू, हाँ, सोनू धुरू जी। तो प्यारे साथियों, इन लोग को मैं एडवाइस दे रहा हूँ कि नशा से बचिएगा, जीवन भर खुशहाल रहेगा। तो हाँ छोटू, छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाना है। आगे बढ़ाना है और छत्तीसगढ़ ला हाँ। सबसे आगे पहुँचाना है। हाँ, पहुँचाना है तो दारू ला छुड़वाना है, बंद करवाना है। संगवारी हो, हमर संगवारी मन के कहना है कि दारू हर नशा नाश के जड़ होथे, जो तन मन धन ला न्यौछावर करथे, हर लोगन मन के जिंदगी ला बर्बाद कर देथे। हमर साथ में है कका, ओकर कर राय पूछबो, दारू से बहुत नुकसान है। हाँ काका, दारू बंद करवाना है धन नहीं काका? बंद करवाना है। हाँ, बंद करवाना है। मैं कका ला सैल्यूट करता हूँ। हर हमर भारतवासी मन यही सोच विचार रखतिस कि दारू ला बंद करवाना है, हमर छत्तीसगढ़ ला, भारत देश ला आगे ले जाना है, एक नंबर में ले जाना है। संगवारी हो, आज हर कोई दाई दीदी भाई बहनी सबे परेशान है दारू के नाम से, घर परिवार सब टूट जाथे संगवारी हो। तो संगवारी हो, आज के पहल भी रहिस हे हमर जो रायपुर के पुलिस विभाग, ये सर्विस रोड में जितना भी लोगन मन ला बहुत परेशानी होत रहिस, वो परेशानी समस्या के समाधान करे के लिए ट्रैफिक थाना अंतर्गत रायपुर के डिस्ट्रिक्ट पुलिस ट्रैफिक थाना रोड ला क्लियर करत हे। संगवारी हो, आप मन जो नज़ारा देखत हव, ये भनपुरी चौक के जो लोगन मन ला बहुत परेशानी होत रहिस हवय आवई जवई म, आए दिन एक्सीडेंट के कारण बने रहे, जेकर वजह से जितना भी गाड़ी खड़े हुए हे, ये रोड सर्विस रोड, जेमा कोई इंसान ला दिक्कत मत हो करके सर्विस रोड बनाए जाथे, जहाँ जैसे मान के लिए मेन रोड जाम लग जाथे तो मेन रोड में जाम लग जाथे तो सर्विस रोड के उपयोग करे और आने जाने वाला संगवारी मन सर्विस रोड के उपयोग करे। मगर ऐसे कहाँ बात है संगवारी, और हमें मन के जो आम जनता संगवारी मन रोड ला जाम करके रख देथे, पूरा कोई गैरेज खोल देथे, कोई गाड़ी ला बीच रोड में खड़ा कर देथे, एला पार्किंग समझ लेथे संगवारी हो, तो एला पार्किंग मत समझो। और आप मन अगर पार्किंग करत हो तो रोड से जाके बाहर में खड़ा करो, तेमा लोगन मन ला परेशानी मत होए। हमर जितना भी रायपुर के निवासी और जितना भी हमर आने जाने वाला संगवारी मन एक्सीडेंट के जो कारण आप मन देखत हवा, वो ना हो। तो संगवारी हो, प्रकाश छत्तीसगढ़िया ला बिदागरी दो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। आप मन ला फिर नेक्स्ट वीडियो के माध्यम से आप मन ला फिर जानकारी देबो। जय हिंद। नशा नाश का जड़ है, नशा को छोड़ेंगे, जिंदगी भर सुख आनंद व्यतीत करेंगे। जय हिंद।